गोडन में सूर तव अचो। जय सच्चिदानंद। जय झूलेलाल। जीअं की तव्हांखे गोडन में सूर आहे या टंगुनि में सूर आहे त कौड़ो तेल मां ठाहींदी आहियां पंहिंजे लाइ ऐं मां लॻाईंदी आहियां। मूंखे मालिक जी दया आहे की मूंखे काई तकलीफ़ न थींदी आहे। अगरि थींदी आहे त मां तेल वरी पोइ लॻाईंदी आहियां, न त न हूंदो आहे त मां न लॻाईंदी आहियां। त उहो तेल जी विधि मां तव्हांखे ॿुधायांव थी। गोडनि जे सूर जो तेल ठाहींदी आहियां। राई तेल यानी सरसो तेल, सिंधीअ में कौड़ो तेल चइबो आहे। कई माण्हू सरसो तेल चवंदा आहिनि, कोई राई तेल चवंदा आहिनि, पर कौड़ो तेल असां सिंधी चवंदा आहियूं। त उहो पा जीअं तेल आहे त 1 चम्मच मेथी दाणा, 1 चम्मच अजवाइन ऐं 1 ॻंढो लहसुन ऐं उन खां पोइ पाण जीअं 1 वॾो फोटो ऐं थोरी सी सुंढ, न त अदरक टुकड़ो ऐं इहे गरम शयूं, जीअं की थोरो भले थोरो सो जायफल बि हुजे। हाणे जीअं थधि थी, थोरो थधिकार आहे, पंखे हेठां माण्हू वेही करे थो, थधिकार थो पए, बारिश आहे त, ऐं 1 माचिस जी काड़ी ऐं इहे सभु शयूं विझी ऐं उनखे गरम कयो, टकाए करे जीअं कलर उन्हनि जो मटिजी वञे पोइ तव्हां गैस कयो बंदि करे पोइ थोरी तुर विझी छॾिजो कपूर जी। उहो विझी करे कपूर पोइ थधो थी वञे तेल त 1 कंहिं बोतल में लाहे रखो। छाणे करे लाहे रखिजो, छाणे करे लाहिण खां पोइ उहो गोडनि खे हीअं पोइ हीअं मालिश कजो, हीअं हेठां बि ऐं मथां बि हीअं चङी देरि उन कौड़े तेल सां मालिश कजो। ऐं पेरनि जे तिरियुनि खे बि लॻाइजो। अगरि टंगुनि में सूर अथव त उन में बि लॻायो। मस्तु वेही करे ईअं थोरो आराम सां ई मालिश कयो पेरनि खे ऐं तेल लॻायो त तव्हांखे इहो आराम थींदो। ऐं मालिक जी दया सां मां दवा बि कई, पर मूंखे तेल में ॾाढो फ़ाइदो थियो। ऐं मां पलथी मारे बि वेही वठंदी आहियां, मूंखे कोई दिक़त न वेंदी आहे। ना ई मां स्टूल ते विया, न कुर्सीअ ते, मूंखे कुर्सीअ खां सुठो बि हेठि लॻंदो आहे। त तव्हां बि कयो, तव्हांखे बि फ़ाइदो थींदव। अगरि तव्हांखे कुझु सम्झ में न अचे त तव्हां मूंखे मैसेज में कंदव त मां तव्हांखे ठाहिण बि ॾेखारींदीमांव। त हिन जो गोडनि जे सूर जो इहो इलाजु अथव। जय सच्चिदानंद। जय झूलेलाल।